ADC ni hamkraini bagwi montri okra bai malaimani dam 24 ni ulo haino hai hasteni Chief Secretary J K Sinha bai malaikha Secretariat o ha bubagra. Chief Secretary bai malai kiphilwi phaima jorao koktwma thumnai bwskango bubagra sakha, ADC amchaio nangmaswk rang kwrwi wngma bai ADC amchaini sakham sepni simi chengwi thanglaisuni lamani sep, nwngjaknai twini sep manya wngwi lukurok tong kesebo kwlaijak. Aboni bagwino nangmaswk rang rinani bagwi haste haphangno koikha. Bo teibo sakha, haste haphangni bwkhaktwi sajagwi tongo rangni mungsa biyal kwrwi, tomungno rangni biyal kwrwi wngwi tongkha khe tamoni bagwi ADC o rang kwrwi wngna nang swngmung risakha. Kok salaimani yagulo asolo bubagra Delhi ni bagwi bo lam rikha. Bo sakha, juda juda samungni bagwi Delhi khobwi phatar haste rogo bo, phatar ha rogo bo thana nango. Bwskangni 14 October salmari o Tipra Mothani bwkhaktwi Khumulwngo kaisa kotor samung bwtang bo yago naharjakha Tipra Mothani sanmungno twi hinwi sakha. Thangnai sal kisa swkang Congress ni MLA Sudip Rai Barman Tipra Mothano Congress o lomwi thangdi eba Congress bai phaidi hinwi khorang rimano twi bubagra phirokmung rikha. Bubagra sakha, swkangni haino tabukbo Rahul Gandhi tei Priyanka Gandhi bai halok kahamno tongkho, borokno joliwi ang Congress bodol yakar maya. Congress yakarmani pher wngkha a jorani Congress ni observer Luizinho Faleiro ni bagwi se yakar hwnwi sakha. Maharaj, today, with whom you had met, what was the discussion all about? I met the Chief Secretary along with my CEO, CK Jamatia. कमी है और पूजा भी आ रहा है, लोगों को कुछ देना भी है, इसके लिए हमने डेवलपमेंट के लिए और सैलरी के लिए भी हमने फंड्स मांगा। तो क्या क्या बात हुआ अभी तक? उन्होंने पॉजिटिव कहा है कि वो कंसिडर करेंगे और देखेंगे। हमने कहा है कि ये देखिए, ये जेन्युइन मैटर है और हमने उनको दिया। कल भी सीएम से बात हुआ था और उसी का फॉलोअप आज यहाँ। सर, पिछले time 4 months back भी आपने मीट किया था, सीएम रिलीज़ किया गया है, तो डेवलपमेंट भी तो होना होगा। अगर डेवलपमेंट नहीं होगा तो हम लोग इतने लोगों को, इंजीनियर्स को, ऑफिसर्स को, डॉक्टर्स को रख के क्या करेंगे? और प्रेशर बढ़ता है, मरीज़ बढ़ रहे हैं खैरिंगबार में, नर्सेस का रिक्रूटमेंट करना है। सिर्फ 1 करोड़ 18 लैक्स दिया गया है पीडब्ल्यूडी के लिए। एडीसी में 960 किलोमीटर ज़मीन है, 1 करोड़ 18 लाख में आप 2 या 3 किलोमीटर बना सकेंगे, तो बाकी लोगों को हम क्या जवाब दें? तो फंड तो रिलीज़ करना चाहिए। अगर फंड्स, लोग बोलते हैं कि बहुत फंड्स है, फंड्स है तो रिलीज़ कीजिए, अगर रिलीज़ नहीं करना चाहते तो बताइए क्यों। तो ये सब के लिए हमने मुलाकात की। He said that हमें थोड़ा दिन का समय दीजिए, हम get back. Sir, you are also going to Delhi. What is the schedule of at Delhi? No, no, I'm going to Delhi, and from Delhi, I'm going to meet some Government of India officials. उसके बाद I'm going to Bhuj because my aunt is quite aged, so I'm going to go and meet her for 1 or 2 days, and then I'll be back because आज press conference है तिपरा मोथा का, और 14 तारीख को हम लोग खुमुलुंग में बड़ा रैली करने वाले हैं। क्या लेके? हमारा पॉलिटिकल रैली होगा, आप देखेंगे, बड़ा रैली होगा 14 तारीख को, और उसमें, उस मंच से मुझे जो बोलना मैं बोलूँगा। सर, ये जो क्राइसिस हो रहा है फंड का, क्या इससे डेवलपमेंट के असर नहीं पड़ रहा? ट्राइबल लोगों को इससे गुस्सा नहीं होगा, क्या लगता है? नहीं, गुस्सा तो सब है, लेकिन अगर गवर्नमेंट का एक विंग कहती है कि पैसे की कमी नहीं है और दूसरी जगह में पैसा रिलीज़ नहीं करते, तो ये सवाल आप मुझसे ना करें और आप चीफ सेक्रेटरी से पूछ लें कि डेवलपमेंट के लिए कितना पैसा जाता है और सैलरी के लिए कितना पैसा जाता है। अगर सैलरी के लिए ही हमने एडीसी बनाया है, तब आप डिपार्टमेंट्स नहीं दीजिए, तो आप ये सवाल उनसे पूछ लीजिए। मैंने अभी कागज़ दिया है, एप्लीकेशन दिया है, अब डिपेंड करता है कि वो क्या एक्ट करें। महाराज, बीसी इलेक्शन को किस किया? इनसे बात करने से कुछ नहीं होगा, कोर्ट में है। पॉलिटिकली अगर मुझे जवाब देना है तो मैं दिल्ली में बात करूँगा। त्रिपुरा में, अगरतला में बैठकर मैं पॉलिटिकल डायलॉग यहाँ मैं नहीं करूँगा। जो भी मुझे करना है, मैं ऊपर में करूँगा। सर, एक लास्ट क्वेश्चन है। सुदीप राय बर्मन आपको एक प्रपोजल दिया था कि ऑफिशियली उनसे आपके साथ बात कांग्रेस लीडर्स का हुआ है कुछ? सुदीप राय बर्मन और कांग्रेस पार्टी, सब लोग जानते हैं कि मैंने आज तक राहुल जी, प्रियंका जी और सोनिया गांधी जी के खिलाफ एक शब्द नहीं बोला। मैंने जब कांग्रेस पार्टी छोड़ा था तो मेरा फाइट लुइजिन्हो फलेरो के संग था, और कांग्रेस को भी एक बात समझ में आ चुकी होगी कि जिन्होंने मुझे उल्टा सीधा कहा था, आज वही लोग कांग्रेस में नहीं, कोई और पार्टी में बैठे हुए हैं। लुइजिन्हो फलेरो हिमसेल्फ तृणमूल में जाकर बैठ गए। तो मैंने दिल से कांग्रेस के लिए काम किया था, और जब मैं कांग्रेस में था, मैंने कांग्रेस का काम किया। आज मैं तिपरा मोथा में हूँ, मैं तिपरा मोथा के लिए काम कर रहा हूँ। Are you seriously thinking about that, what proposal they had given? I am not thinking about anything. When the matter comes to public light, I will talk about it. Right now, my only aim is to get my Tiprasa people their constitutional solution. Thanks. Thank you.